हमारा चैनल भोजपुरी इंटरटेनमेंट बिहार का कॉमेडी वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन घंटी को दबाएं। तनी माई लगे फोन लगा के बतिया ली। हेलो, हाँ माई प्रणाम। अरे हाँ हम ठीक बनी, तू ठीक बाड़ी नू? अरे हाँ हमार सब कुछ ठीक बाटे, हमार पतियो बढ़िया बड़न, हमार देवरो अच्छा बाटे, हमार गोतिनियो अच्छा बिया, बड़ी बढ़िया बिया रे माई। अरे हाँ रे, अरे हमार बड़ गोतिनी हमार छोटका देवर इतना मानेलन जाना कि का बताई। हाँ रे, हम भैया के सोझा ना ओखनी हमरा खुदे लाज लागेला। हम हमेशा न हम अपन कपार पे न अचरे रखिए कि एकदमे रहेनी। अरे हाँ, और देख सांझ भइल है ना तो वहाँ के गोइल बानी गोइठा लावे खातिर, तो हम सोचनी छातवा पे तन की जाके बैठी। आखिर का करम घरों में रह के एकदम गंजुआई रहला, गर्मी के दिन में मार घर में बैठल बैठल मियाँ से एकदम आना कसा जाता है तब का। अरे हाथ कने हाथ सबको बाबूजी ठीक बाड़ा ना? हाँ अरे भौजी अरे अरे तो ठीक है के ना काम बाटे। हाँ तो आजकल का है आदमी अपन यही सब न देखेला कि मैंने ठीक बा एक बा कि ना और कौची। अरे मैं सुन सब हमारा नेल पालिश सब खत्म हो गई बारे, भेजा देती तन की सा। हाँ अरे हमार गोतनी इतना बढ़िया बाड़ी न माई, हम तोरा का बताई। हाँ रे चल ठीक बटे, हमू जाते नहीं खाना बनावे। ठीक बा, तू जा तड़ी ना घसिया काटे तो चल जो घास काटे खाती हम रखतानी। ठीक बा ठीक बा माई प्रणाम, रखतानी। माई से तो बतिया ले हनी, चल अब दीदी का जनी का करतानी वहाँ के तो आवते नहीं कि हमरा लगे हम बैठले बनी का जनी का चल। ए दीदी जी कहाँ बनी? खोजत खोजत एकदम छत पे आ गनी, वहाँ के आवते नहीं थे। अब वीडियो बनावे का टाइम नहीं खे ना, आई है जगवा अपना दीदी के एगो गाना सुना के आवतनी। अरे ये गोतनी बिया तो बड़ बिया लेकिन सहूर न खैस, लेकिन माने के तो माने लेता ना, का बताई। चलो जौन जाए दी अब जातनी, अब जाके और जगह बैठा तनी का करते का। मैं तो काम कोई कुल काम करके धोइए देले बनी, अब खाए ना बनाए खाए का हमार पहाड़ बिल तनी आदमी के खाना बनाए के बनिए जाए जाते रहते। ऊ अपना माई के यहाँ बतियैला सियो तो हमू तनी वहाँ लागे बतिया ली। वो लोग बाहर चल जालन ना, एको ना कहलन जे कि हमार मेहरारू घरे कैसन होई कैसे रहत होई। फोन लगा के पूछे तनी। हेलो हाँ जी प्रणाम, कहाँ बानी? हर में से ड्यूटी काहे करनी जी? 8 घंटा सब अगर होला तो आपके लागत कि 16 घंटा होला। हाँ तो आओ तनी ना, कहिया आई बाप सबके मरद आ गलन जे घरे आप बाइन तो लागत कि आपके बुझेबो ना करेला। शादी के 3 दिन बादे चल गईनी, अबे तू चौथरियो आए के रहे तबे आप चल गईनी। हाँ तो का निक लगता हो सही, अब का रह तनी तो का सजरिया काटे दौड़ता आपके बिना, काट लगा गड़त न वक्त तो का घर से कहीं ना नहीं जाए ना। अब का बनी कहीं जाए के रहेला तो फोन ना आपके यहाँ करे नहीं कि चल जाए कि ना पूछे खातिर। हाँ तो आपके बढ़िया धनिया है ना, खाना उना खा लेनी? हाँ ठीक बाटे। हाँ गोतिनी जौन छोट बाड़ी उनके बहुत माने तड़ी। हाँ अरे हाँ हमू मनबे न करना काम करा के हम सोइठा लेके दागतानी। अब आ जीती तो ठीक रही, दोनों जनी रहती। जब निक ना लगेला तो ऐसे कबो टिकटॉक तो कबो लाइकी तो कबो वीमेट कतना हम ये कुछ चला चला आ देख लेम ना मोबाइल पर। हाँ सिंगर नेहा सिंह के नाम से है हमारा आईडी। हाँ बोला मत मतलब का कसू बना लेना, घरे अकेले रही ना तो के देखता टे। हाँ भीमेट पक्के चिन्हता हमारा के मार जाना के केहू चिन्हबो करता का करे का कर दीदी कबही से। हम खोजत खोजत नीचे से कबही से बैठा रही छत पे ना लोकनी है रौदा उन ओहरिए छतवा देने खोजनी है
ना ऐसे के तनी बैठल नहीं हवा हमू तन की वीडियो बनावत रही जान तनी अब उहे के नाम से वीडियो बना देले बनी विनय लाल बिहारी विनय यादव नाम से बना देले बनी विनय लाल यादव नाम से बना देले बनी आईडी वहां के बना देले नहीं तो हम उहे बनावे लगनी। चलो ठीक कलू हम तो वीडियो का बनाई हम कहीं कुछ ठीके नहीं लागत वीडियो हमार देख लेला हम ना कहत रहन कैसे नहीं तू वीडियो बनाव तड़ी हम नहीं तो ये कुल काम करते ही अब कितना डर ले बना देखी ना खोज तनी देखिए बच्चा के वीडियो बनाई है ना पलू गिरा दे तड़ू नीचे ना तो कह देखिए एक दिन चल के वो खिसी आए लेकिन हमार देख ना वहां के तक मतलब साड़ी पहनत रही है मतलब छोटका बबुआ बाड़ा ना वो मजाक में वो साड़ी हम पहनत रही तन की सर्च कर दी ना दीदी नहीं खे आवत खोज तनी कबही से ना के और ये कहानियां कि खाना पीना ना बनी जी है ना तो फिर कुछ मंगा दी वहाँ के तो ये नहीं कि कहाँ तो मिलल है ना नहीं के मिलत मिल गए। चलो का करता हो जे भजी खाना ना बनल अरे बाटे बैठी देवर जी हां जी पानी ना मान कि 3 आदमी पानी जा अब का बने अच्छा नहीं का बने कुछ ले के बने आज सोचते जे मुर्गा उर्गा बने त मतलब ढेर दिन के होगल खाली आज के भैया जे मुर्गे बना ताटे जीगा मर बन जे कंपनी में उहे कुल खाता जे कहते हैं दहिया टगड़ा तनी कइले रहन टाइम ना त बबुआ के पीठ हम तोर ख्याल रखेला कि ना ओगरे पर छोड़ के गल हां त शिकायत कर दे समझे नहीं ना हमरे के मुर्गा मछली खाए जरूरी बाटे हां तनी बनवा देती त ठीक है ना अब बोल ना तू हम का बोली बक हमरा शर्म लगेला शर्म लागता तो हम कहत तनी आप हमार तो 2 महीना आइले हो गल हम जाना तनी के करे से का कहे के बा कैसे रहे के बा आप लोग हम लोग के जानते हैं ये बे मन तो जानते नहीं कि बबुआ जी फौजी हैं तो सदिए भलते हम छोड़ के चल गनी आप बताई अच्छा इनका मन रखे खातिर करके मोबाइलो दिवा देने हम मार उहे कुल टिकटॉक वीडियो में लागो रहली बेचारी का करी मन रखाई के न पड़ी कहते बाबे भाई टिकटॉक वीडियो है चलते बाटे भीमेट चल रहा टिकटॉक चलता है भीमेट पर पैसा वहां के बहुत कमैले बानी आ अपन ना डाली ना वीडियो कंपनी में मार के उन्हीं कुछ के आथु करना उहे पैसा तो भेजी ना तो हम घरवा चलेला समझी ना भीमेट से हां भीमेट से पैसा नहीं कमाता आदमी बहुत ना कमाता डे आ टिकटॉक पर फिर आ भीगो वीडियो पर डाल और हमरो आईडी पे आप सर्च करके अपन मोबाइल में देख सकी हमारा की मोबाइल लेकिन हम भइली हैं तो हमरो के फोन बनाव ये बात ठीक है कहत अब के दोस्तवा कोई दिन से आवत नहीं खनी घरवा नीक नहीं खेला तो वहां सब रही ना जता मतलब हो रहा भूज के खदी जा संग में रहती जा जिंदगी बोली ना बोला देती आइहा ने हम कॉल में कि हो रहा भुजाई बेरा चना के मन के बात हमर छीन नहीं बताई आ तो मतलब आप भैया ने खन कहलन कि केहू के बोला के ऐसे बतिया नहीं अपन मन लगाओ कनी सोचा ना कि ना उदास में बहुत माने ना तो वही ना अपन हो रहा बेरा भुजाई या खाइल जाई आ खूब तीता है तनी चटनी या तू कर दे तो होने जानी के ना पीसे के बाटे हां तो मरचा लिया देम तबे ना ये बाटे ना सब कुछ बाटे मरचा बाटे आदि बाटे आदि ठीक ना लागेला आदि के खाला जी मरीचा आम खाई ना ओकरा में आम के अचार आई अथु डाल का नून आ कुछ देला पसीली पर ना अंगुली से छुटी ना जब खाइम त रहिला के संगे भूंजल ठीक है कहतन तब बोलाई ना हां वाला हो सतन भाई का कहत ना गोला का आओ तोहरे के तो खोजत नहीं जा आओ सॉरी हमरा खतरा हां आवे जे बैठ रही जा भाभी भी बैठ जाए जी मोबाइल के याद करत रही जय मत तोरे घर में मोबाइल के ढेर बा मत खा जाना ना हम कौन जानी को की भाभी हमरा पास रहता हम छिप छाप करती ना तो बेरा चला जे बेरा हो रहा हो जाए जन लो ए मर ते रुका भई से हाल चल ले तो हो रहा वाला भाई हो गए ओ कनिया काल बा हमने भौजियो के कनिए कहतनी ना मन ढेर शौक लागता कि तक अपने घर के पतो चाहे भौजी बनवा ले रहती हमरा के आपे न कोई रही देखे आपे के तो थुक देख के अजगा हो के मन जानता ही बड़ा भैया या निखन जाता मनिए के मिल बोर के अपन आराम से रह न जा का करे के बाटे आ सुनी ने बबुआ जी आ चल जी बिना के संगवा और हो रहा तनी कचरी चली ले होरा के बुझे का आज मन करता टे मन करता लारू ने के छुआ नहीं मन करता है नया समाचार बा हां ढेर मजाक करते नया समाचार बटे ओ तो लागत है चाचा बना ले बंद रे कम कइले में हमें पापा बना ले मतलब हम पापा तू चाचा बने पापा ना मतलब चाचे अच्छा हाँ पंजी कोनो बात ना तबे ना कही कि हाँ तो छोटका पापा हाँ। हाँ कृष्णा पापा हाँ नाम धरी हमर बबुआ ना अकेली पड़ी ओकर का नाम पता बा ना जब होई त हम दिलराज नाम रखम सच्ची हाँ तो का झूठी ए तब भौजी के तनी बढ़िया से केयर करम दे यार एकदम अब हम ही न भैया भैया निखन तक अब आ जती हम से तनी तनी बनाओ तनी हमरा के हाथी सुंगल बा का हो तू का हो चुप रह नहीं पाड़ी अब तनी सादा मन लागल बा फोन ना आवेला ना तनी ये बबुआ जी मरे के तोरा से तो जानते में जा बस उनका झेतन मजाक करती आए हेने पे बैठी जा का बुझा बैठल बानी नहीं अब हमने के चलते जा ना हमरा के नीक ना लागत रे घरा त कनिक तनी बोलैले आई बबुआ जी चलती जा मनियो के अपन काम हम देखती जा ना भौजी अब भोरहा उरा भौजी गाना का तारा के तैसन तक बात कहत भोरहा के हो जाना तू तो हां
बात सही कहते हैं तनी होरहा खैले पता नहीं ठीक लगेला आपो खा के तनी आई हमनी के संगे तनी मिलजुल के आदमी खाला ना आ टीवी जब देखेन हमनी के सब को एक संगे रोवेला ऐसा इमोशनल सीन आवेला त देख देख के आदमी रोवेला हंसेला तब ठीक ए लागेला मुझे तार बहिने ना है का करबू हमनी के पढ़ाई ना चलता ना तो आप बुला देती हम वैसे भी जे खुद हम अकेले बनी करो बियाह सेट करवाना दो एगो लड़की हम देखले बनी के करा कहवा ओकर बहुत प्यार कर का नाम है नाम बताई काहे के मतलब तू बवाल करवा देबू अन्ना हम ना बताई ना के हम बता ना सके सपोर्ट करबू ना अरे हां फुल इनकर सपोर्ट पर भाई साल बियाह कर देबे के बाटे ठीक न हां तो आप हमरा के बताइले ना कि अभी खुद बीचा में बोलत कम से कम बताइती कि हमार दोस्तवा के एकरा से अफेयर है बताई नन तर अभी कुछ बात बताए वाला हटे का मैंने भजाई से छुपावा जा यो सब बात का बता दे तारा से ना हमरा के अबे बता दे तो का हो जाई नहीं अभी तनी ओकरा से पूछ ली कह दे कि जाते भौजी उजी के बतावे अच्छा इतना प्यार कर ना का कि मतलब एगो पूछाऊं के कुछ बात मतलब ओकर से पूछ के करतै ना हग हो जाई ना तो पूछ के जाई ना का हां ये का तोर बंद तू कोई के कह भाई खत्म हो जाई ना अरे मजाक बहुते कर ली भौजी हंस उ जान तरु एक दिन कहला से ना कि मम्मी से ना बती बस मम्मीओ से बता दिल बने मम्मी से बता दिल बने मम्मी तो पूछ लिया मम्मी तो पूछ लेम ना हम कहाँ आवेली ना घरे उनको तौरी आवे के चाहिए कि मतलब कि हाँ एगो कनिया बन जा दू गो के होइए ना कि घरे ठीक लगता नहीं भेजती हो जती तो बतिया होती अरे उ जानते बोलू घर ना न चलो जाले अब देखते बोलू घरे अब काम इतना बना तोरी उरी पीटे कर सरसों से गेहूं कटैया चलता ना हम भी तोरा बैंक में लगा घूमत नहीं अब काम करी जब हम शादीशुदा हो जती तो इसी तो नहीं लगा घर में बैठल रहता अब तो घर में ना घर से शादीशुदा हो जती तो घर में बैठती मेरा आरू लेखा अच्छा मतलब सोचते हैं कि हमार देखी तो दूल्हा शादी भइल बा 3 दिन पे चल गए बाहर आप कहत नहीं कि ए तो शरीर कमाए वाला लगता तारा के ना बैठ के खाए वाला लागत कि कहूं के भाई तो देखो भौजी तब हम जात नहीं ना कहां जाता नहीं जात नहीं फिर आई बाद में कबो देखिए आपको बिना ठीक ना लागले अरे घर तो सब मन काय लागल कहत मत हमर जनवा ले का कह के अब जनवा काहे कि हम ले भाई एगो लेले ना बिया का तो कहता ना बनी आपे कि हम प्यार करी ना हौ करी ना हई करना तब कहां जात नहीं काले में भौजी तो बता दे ठीक है जाई आ सुनी दीवार जी आप बुलाई मत ले ले हम कचरिया ठीक बता ने खसरी लेके आवल जे हो की तो उसन कबार जे चल तो ठीक बाटे। निमक मरचा पीस के रखल रह ठीक बाटे अब बताओ उ नइखन त इने लोग ने बन जा मन के हमरा बझैले रहे ना जा मोबाइल कितना घर के वो चार्ज रहता तब ना आनंद भी में टिकटॉक चलावता अब चार्ज नहीं रहता हम लोग रहे ना जाता तनी बात हो जाला यो बबुआ ठीक है हमन आए ना तो भौजी मेरा बना रखले रहना हमरा के देखी जा नमस्कार प्रणाम हम सिंगर नेहा सिंह हमनी के अपन टीम बाटे वीडियो बनावे के कोनो खास अथुना रहे संदेश हमनी के वीडियो एंटरटेनमेंट खातिर बनैले हैं जा घर पर भी हमेशा होस्ट रहेला के पति बाहर चल जालन तो उदास रहेला घर अंगना तो देवर लोग रहे ना जाता मतलब हंसी खुशी सब आंगन मतलब भर रहेला कुछ के कमी ना बुझला ऐसे अगर हमनी के वीडियो आप लोग के अच्छा लगल तो लाइक शेयर कमेंट जरूर करब जा बाय बाय।